छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्रोत शक्तीदायिनी शौर्यदायिनी ऊर्जा भवानीच्या श्री सिद्धेश्वर महाराजांच्या आणि संत परम पूजनीय डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांच्या पुंड्यभूमीला माझे सासांग नमस्कार मुझे बताया गया कि इतनी भयंकर गर्मी में आप में से बहुत लोग नौ साढ़े नौ बजे से यहां बैठे हुए हैं मेरे प्यारे भाई बहनों इस भयंकर काम में, इतने भयंकर काम में आप जो तपस्या कर रहे हैं इसे मैं कभी बेकार नहीं जाने दूंगा इसे मैं प्याज समेत विकास करके लौटाऊंगा आपका ये आशीर्वाद ही है जो मुझे निरंतर काम करने के लिए प्रेरित करता है आपके इसी विश्वास से हमें बड़े लक्ष्य हासिल करने और बड़े संकल्प के लिए काम करने का साहस दिया कांग्रेस और उसके महावर मिलावटी शास्त्रों की वजह से ही देश में इतने दशकों तक सुरक्षा की ऐसी स्थिति बनी रही अब तो कांग्रेस एनसीपी जम्मू कश्मीर के लिए अलग प्रधानमंत्री चाहने वालों के साथ खड़ी हो गई है हरे राव आप ऐसे लोगों के साथ खड़े नहीं है लेकिन शरद राव आप आपको देता है क्या शरद राजनीति अपनी जगह पे हैं शरद राव वहां शोभा नहीं देते हैं साथियों अलग प्रधानमंत्री की बात करने वाले जम्मू कश्मीर के, के अलग हो जाने की बात करने वाले ये वो लोग हैं जिन पर देश ने भरोसा किया ऐसा होना कैसा में चला जम्मू कश्मीर पर दर्शकों तक करने वालों ने किसके लिए काम किया देश को समझ आ रहा इनके दिल में जो इच्छा सभी है दर्शकों से ये जो चाहते हैं वो अब खुल करके सामने आ रहा है ऐसे लोग वो क्या जम्मू कश्मीर के, के हालात सुधार पाएंगे इन पे भरोसा कर सकते हैं इनकी सच्चाई देश के हर नागरिक को समझनी चाहिए भाई और बहनों अपने उस्मानाबाद के उम्मीदवार ओम राजे निम्बाकर के उम्मीदवार सुधाकर शिंगारे मंचा उपस्थित सर्व सर्मानीय पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बदलून लोकसभेच्या निवडणुकीचा मतदान आता जवळ आलाय लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लातूर आणि उस्मानाबाद मध्ये पुन्हा एकदा महाव्युक्तीची सत्ता आणण्याकरता इतक्या प्रचंड संख्येला कुठे आहात मी तर कल्पनाच करू शकत नाही मी माझ्या मीडियाच्या बंधूंना विनंती करतो एकदा ही रेकॉर्ड सभा महाराष्ट्राला टाकवा माझा जो शेतकरी आहे तो शेतकरी हा जाहीरनाम्याचा केंद्र बिंदू आहे नरेंद्र अनेक जण किंबोना काँग्रेस मी असं ऐकलं आपल्या जाहीरनाम्यावरती टीका केली की काय म्हणे आणि गेल्या वेळेस जाहीरनामा पुन्हा प्रकाशित केलाय ठीक आहे नशीब तुम्हाला वाचता येत एवढं सुद्धा खूप झालं पण काँग्रेसवाल्याने सांगावं की तुमच्या जाहीरनाम्यावरील जी काही थापा आहे तुम्ही बचला ना नाही म्हणत गरिबी गरीबी राहुल जी तुमच्या आजीबाईंपासून सुरुवात झालेली आहे गरिबी हटाव गरिबी हटाव तुमची हटली पण यांची घरी हटणार

उपस्थित असलेल्या सगळ्या मंचावरील मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत उपस्थित आभात जनसमुदायाचंही